ଅଣ୍ଡିଛନ୍ତି ତାକୁ ଭାଇ ହବିନି ର ତାପରେ ବାପାର ସେଇ ସୁନ୍ଦରୀ ରାଧା ତାକୁ ମୁଁ ବା ହବିର ମୁଁ ପିଞ୍ଚ ବୋଆର ଭାଇ ଶାନ୍ତରିତ ବାଇ ରାଗି ଗଏ ଭୋଆ ସମ୍ଭାଳ ମାଧବ ତୋ ଘରକୁ ଆସିତି ତୋ ସିକ୍ୟୁରିଟି ହାତ ଦେଇ ଅଟକାଇଆ ସେତେ ବୁଝିଆନି ମାଇ ଚତେ ହାତରେ ଖସି ପଇଆ। दर्शक बंधु यात्रा इंडस्ट्री नामी दामी भिलियन क्षितिश भणजा कहते मो आई आर पारी को चली जाइए से आकाशर तारा हो जाइए मत आउ धन बोली डाकुनी कि मो पाख को आसुनी मत आउ गेल भी करूनी। दर्शक बंधु एमती किसी क्षितिश कुनी भणजा कहते आ भल भल डायलॉग मारी समस्त को शुणाऊँ टिके शुणी नियंतु तांको मुहरु। तम ना कौन ମୋ ନାଁ ରୁଦ୍ର ନାରାୟଣ ସାହୁ। बड़ पाटी को ମୋ ନାଁ ରୁଦ୍ର ନାରାୟଣ ସାହୁ। जेजेमा कथा मन पड़ुची आईमा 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 कथा मन पड़ुची मन पड़ुनी आईमा कुआडे गला आईमा खाइबा दउथिले छि आकाशे जन्म ହେଇଯାଇଛି। आकाशले जन्म हो जाइछि आ बौलो बौलो तते कोन डाके मते धन आ तू कोन डाकू ମୁଁ ବୋଉ बौलो बौलो खोज दउछु ना ହୁଁ आ बौलो कथा मन पड़ुनी ना काहे किलो ना मिछ कहूछु ସତ କହୁଛି ମନ ପଡୁନି मन पड़ुनी ना कहूनु ମନ ପଡୁନି ମୋର। आ बौलो आज जुआर आइतु ना बौलो ହଁ कोठी बौलो फोटो लागिछि आ कोन कहबू बौलो भलो थाउ कह दे मो बौलो जो था भलो था कह दे ବୋଉ ଯଦି ଥାଉ ଭଲ ହଉ आ मते भलो पाउ ମତେ ଭଲ ପାଉ आशीर्वाद दो ଆଶୀର୍ବାଦ ଦଉ। आ बड़ हेले कोन आउटे कह देला बड़ले कहाँ हो तुम ମୁଁ ଭିଆନ विलियन गोटे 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 भल डायलॉग को विलियन ଭିଆନ ମୁଁ ପିଞ୍ଚ ବୋଆର ଭାଇ ଶାନ୍ତରିତ ବାଇ ରାଗି ଗଏ ଭୋଆ ସମ୍ଭାଳ ମାଧବ ତୋ ଘରକୁ ଆସିତି ତୋ ସିକ୍ୟୁରିଟି ହାତ ଦେଇ ଅଟକାଇଆ ସେତେ ବୁଝିଆନି ମାଇ ଚତେ ହାତରେ ଖସି ପଇଆ। अरे बापा लो कह दे बापा लो कह दे ବାପାର ସେ ଅଣ୍ଡିଛନ୍ତି ତାକୁ ଭାଇ ହବିନି ର तापर ବାପାର ସେଇ ସୁନ୍ଦରୀ ରାଧା ତାକୁ ମୁଁ ବା ହବିର